তারপরে আমার বহুত দূরରୁ আসিছন আমার বন্ধুটি দাদা ভগবান শ্রীকৃষ্ণ এবং সুদামা পরম মিত্র গোটে আশ্রমরে পাঠ পড়ুଥିଲେ সাঙ্গে না দুই লোক এনে গলে भी সাঙ্গে সোনা খেতা नहीं होती मात्र कृष्ण का जे महाजन हैला और सुदामा का जे गरीब टर्न नंबर 1 मेरा नाम श्याम हेलो अरे द्वारे पालो कन्हैया से कह दो इधर से सुदामा गरीब गया है अरे द्वार पालो कन्हैया से कह दो इधर से सुदामा गरीब गया है इधर से सुदामा गरीब गया है भगवान श्रीकृष्ण एवं सुदामा जिते छुआ थे केवल कृष्ण सुदामा बोली कृष्णकर अनेक सखा माने कष्ट सखा को हाँ कष्ट सखा सुदामा सुबाला सुबाहु एंता करी केतने केते अच्छा समस्ते पाठ पढ़ी जाते अवंती नगर अवंती नगर में गुरु थे शांतिपनी तो दिने समस्त पाठ पढ़ुले तो दिने से राज्य गोटे गरीब बुढ़ीटे थाए भिक्षा मागी मागी तार दिन जाऊ दिने कर से भिक्षा नहीं मिलला तो से गरीब बुढ़ी गोटे मोटला रे चना खांदी कर रखी थाए तो सकाल पाइले मोर परिवार के मुई खाइमी आउ मुई सुखे रहमी तो से दिन को घटना काना हला से राज्य रे चोर माने आसी करी उत्पात हेले तो इटा सुना गहना के गठे छे बोले चोर माने आ से गरीब रो चना के नी करी फेराल गोटे महाज्ञानी ऋषि टे तपस्या करूछन से चना मुटला के से जगह रे छाणी देले तो सेनु काना हला से बुढ़ीटा अभिशाप पे देला ब्राह्मण इटा कहीं बोली गो तो जिते बेले अभिशाप पे देछे मुई तो गरीब लोक सामान्य चना के चोरी करी कर चोर माने नहीं गले जे जदी चना के खाएबा से निहाती भाव रे मोर परि दारिद्र हे जे तो ई कथा के सुदामा जानले कृष्ण से मुटला के पाइथिले जदि कृष्ण तो जगतर करता विश्व ब्रह्मांडर मालिक बोले कृष्ण जदि चना खाइबे बोले कृष्ण गरीब हो जाबे निजे सुदामा निजे से चना के भक्षण करे ओ जीवन पछे नरक परिताउ जगत उद्धार हो गुरुमा देला चना छलना रे चना देचन चना जे खाइबा से दरिद्र हो जिबा सुदामा बोले मुई पछे सब चना के देसी मोर सांग के नहीं दिए बोले निजे सुदामा से माया चना खेला बोले दरिद्र हो गले कृष्ण ने खे बोले कर महाजनी गले हां तापरे सुदामा बहुत कष्ट रे तांकर जीवन यापन है तापरे कृष्णंकर पास के जाई छै बोले तांकर स्त्री कहले गो ने ओ स्वामी ई तमर मेन दोस्त मेन सांग बोलस कृष्ण के जे हे बिचरा जे द्वारिका रे राजा है छे हमें गरीब हिचु जे कम से कम तमर सांग और के किछि हले टुआ हले मांगी जा बोले तो सुदामा ने बोलले गो नहीं रे भाई से कथा मोर होई पारिबो नाही मुई मागी नहीं पारे तो भगवान श्री कृष्ण जानी पाइले तांकर सकार कथा ताकर कोनियार कथा के मानी कर दिने गोटे गले सुदामा तो निजर बंधु घर के जीवे जे काटा धरी कर जीवे हां खुद बजानी करी जाईथिले पहली मुट्ठी लेते ही प्रभु ने साग सुदामा की नाम किया है दूसरी मुट्ठी लेते ही प्रभु ने वैभव मित्र को सौंप दिया है तीसरी मुट्ठी में देने लगे जो तीसरी मुट्ठी में देने लगे जो वैकुंठ लक्ष्मी ने रोच लिया है अपना निवास दान में दे रे के साधन मेरा पिया है अपना निवास दान में दे रहे के साधन मेरा पिया है
ସୁଦାମା ତାଙ୍କର ସଖାକେ ଦେଖାବା ପାଇଁ ଯାଇଛନ୍ କେବଳ ଖୁଦ ଭଜା ନେଇ ଖୁଦ ଭଜା ଯାଇଥିଲେ। ଗରିବ ଲୋକ କାଇଁ ପାଇବା ଯେ ସେନ୍ତା ହେଲେ ଗୋଟେ ଜିନିଷ କରି ଦଉଛେ ସ୍ୱାମୀ ହଁ ଆମ ଘରେ ତ କିଛି ନାହିଁ ଖୁଦ ଭଜା ନଉଛେ ଯେ ଖୁଦ ଭଜା ଭାରି ପ୍ରିୟ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଏଥିଲାଗି ଖୁଦ ଭଜା ନେଇ କରି ଗଲେ ଗୁଟେ ମୁଠା କୃଷ୍ଣ ଖାଇଲା ପରେ ବୈକୁଣ୍ଠ କେ ସୁଦାମାଙ୍କର ନାମରେ ନାଁରେ ହାଇ ଗ ଆଉ ଦୁସରା ମୁଠା ଖାଇଲା ପରେ ସବୁ ତାଙ୍କର ଯେତେ ବି ସଖା ସଙ୍ଗତ ସମସ୍ତଙ୍କୁ ତାଙ୍କୁ ଦେଇଦେଲେ। ତେଣକେ ଆଉ ରୁକ୍ମଣୀ ତିନି ମୁଠା ଯେତେବେଳେ ଖାଇବି ବୋଲିକରି ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭାବୁଛନ୍ ମୋର ବୈକୁଣ୍ଠ ପୁରକେ ମଧ୍ୟ ଦେଇଦେବି ବୋଇଲେ ତ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ତାଙ୍କୁ ଅଟକାଲେ ଯେ ଆମର ଯଦି ବୈକୁଣ୍ଠ ପୁରକୁ ତୁମେ ଦେଇଦେବ ପ୍ରଭୁ আচ্ছা তোমার সাং ঘর কানলাটা সবু তুমি খেব না কাম কি তো কিছু দরকার হ্যাঁ। বলে রুকমণি অধা ছণেই করে নি গলে সে নহলে বিষ্ণু ভগবান শ্রীকৃষ্ণ সুদামাকে ସବୁ ସପି ଦେଇଥିଲେ। ହଁ ହଁ କେନ୍ କାରଣ ଲାଗି ସୁଦାମା କରିବ ହେଲେ ନିଜର ସଖାକେ ବଞ୍ଚାବା ପାଇଁ ସେ ଚଣା ଖାଇଥିଲେ ବୋଲିକରି କୃଷ୍ଣ ହେଲେ ମହାଜନ ଆଉ ସୁଦାମା ହେଲେ ସୁଦାମା ଗରିବ। ହେଲେ ଗରିବ। কোলে মা ଆମେ ତ ଆଜି ଗାଁକେ ନୂଆ ହିଁ ଆସିଛୁ ওয়ে ବୋଲେ ଇନେ କାହାକେ ଡାକିଲେ ଆମ ଡାକେ ଶୁଣିବେ এ মাইনে তো কেতে নি কেতে লোক মাতা চন পিতা যা রে বাবু নলিবে যা রে ছোটে মালকা যা এ মা কেতে নি কেতে লোক পুতা কি কি মাতা আছেন? চন পিতা চন ভাই আছে বন্ধু আছে গরো আছে দ্বার আছে ঠেলা বালে শুটিং বালে যে শুনবে কিଏ মাছি মরা মুসা মরে মাই ফাঁকে এতে লোক ছন তোমার ইচ্ছা যাহাকে লাগুছে তাহাকে ডাকিব ডাকি দেখবা নাই গো হব গো আমার গানে হ্যাঁ বড় দিন ভাবি থিলি গো মা আমি বলি তোর গুড়িকে মোর আশা নাই ভাঙি দেবু গো মা মুই তোর ছুয়াবি গুটে মা। এ ফুলড়িয়া ধরি মা এ ফুলড়িয়া ধরি আইছে বাহারি ফুলড়িয়া ধরি আইছে বাহারি করবি বলি তোর পূজা মাগো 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 হইতে সারা कहले माँ के डाका जे माँ तुम डाके सुनबे हाय गो कहने पोता कहने कहले तो माँ के डाके डाके मैं थकी गली এ মামা কে ডাকি ডাকি থকি গলা हाँ किए में सुन ले मोर डाके এ মা তার বিলকুল কুল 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 নে শুনলে মা তার কোনো কোনো নাই শুনলে গো এ
কেনটা করমা গো কে মাতা নে শুনলে বলি মন দুঃখ নেই কাই হেলা যে গো মা মা সিনা নেই শুনলি হ্যাঁ মা সঙ্গে কি রহেছেন এ মা সঙ্গে কেতে মা সঙ্গে মার ভেন্টি বেগ রহেছে তোতে লাজনি মা সাঙ্গে বাবা থিস বাপা এটা রহেছেন নয়া ভেন্টি বেগ আননি যে পুতা ভটং করুছে